अउ शिवरीनारायण मेला के भीड़ आप मन देख सकत हो संगवारी हो, अउ ये झूला ल देख सकत हो आप मन हा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो आप मन? उम्मीद करत हों कि आप सबो झन मस्त हो। आप मन के स्वागत हे संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज मैं आए हों संगवारी हो शिवरीनारायण मेला। त बने रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो, आप मन ला पूरा मेला घुमात हों। यहीं से संगवारी हो शिवरीनारायण मेला ये दे चालू हो गए हे, आप मन देख सकत हो। अउ यहाँ से संगवारी हो कंटिन्यू 1 किलोमीटर पैदल चले बर पड़ही, अउ यहीं मेला लगे हे पूरा। अउ शुरू में भीड़ ला देख सकत हो संगवारी हो आप मन हा। कुर्ती वगैरह ये दे लड़की मन बर सुंदर सुंदर। बहुत सारा शिवलिंग। चाचा भेल बनात। सब मिठाई वगैरह, कटे फटे नोट यहाँ लिया जाता है। मात्र 150 में सब प्रकार के कपड़ा आप मन देख सकत हो, सूट वगैरह। 150 में। लोअर, चड्डा वगैरह। सिंदूर ला आप मन देख सकत हो संगवारी हो। तो ये साइड पूरा खिलौना देखे बर मिलही आप मन ला। अउ ये साइड पूरा ओखरा के दुकान लगे हे, ओखरा अउ चना। यही से संगवारी हो, यही साइड हे आकाश झूला दिखत हे यहाँ के। अभी मैं आगे हूँ संगवारी हो, आकाश झूला लगे हे वो जगह। वो जस्ट पहली संगवारी हो आप मन ला दिखाए हूँ मैं यहाँ के जो मार्केट लगे रहिस ओला। अउ ये देख सकत हो संगवारी हो, ये आकाश झूला हे। अउ यहाँ लगभग तीन से चार ठो आकाश झूला आए हे वैसे लगत हे। त बने रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो, आप मन ला ले चलथों मेला के अंदर। त आप मन देख सकत हो संगवारी हो शिवरीनारायण मेला के व्यू। अउ यहाँ भी संगवारी हो काफी जबरदस्त भीड़ देखे बर मिलत हे, आप मन देख सकत हो। अउ शुरू में संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही यहाँ गुपचुप वाला दुकान हे, आप मन देख सकत हो। ये तो गन्ना जूस वगैरह। तो लइका मन ह सब कूदे वाला में कूदत हे, अउ एक छोटे वाला लइका मन बर झूला आहे। अउ आकाश झूला देख सकत हो संगवारी हो आप मन ह। तो एक जरई चना भी आहे संगवारी हो, आप मन देख सकत हो। अउ मोमोज भी बनाथे सामने। सुंदर से सुंदर टेडी हे भालू, आप मन देख सकत हो। अरे भाई, कुल्फी बनत संगवारी हो, आप मन देख सकत हो। आकाश झूला के बाद संगवारी हो, यहाँ ब्रेक डांस भी हे, आप मन देख सकत हो। एक चाय वाला भैया ह पूरा अपन काउंटर ला घासे घास वाला बना दिए। एक ब्रेक डांस जेकर प्राइस हे संगवारी हो 50 रुपया। अउ यहाँ संगवारी हो जो झूला मन के प्राइस हे काफ़ी कम हे, काबर कि आकाश झूला में भी संगवारी हो 50 रुपया प्राइस हे, अउ एकर भी आप मन देख सकत हो एदे सामने 50 रुपया। अउ राजिम कुंभ मेला के जो मीना बाजार हे वहाँ प्राइस बहुत ज़्यादा हे संगवारी हो। ए चाय बनत हे, आप मन देख सकत हो। अउ ए जग संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही एदे मंचूरियन, सब चाउमीन वगैरह के दुकान। अउ एदे मिक्की माउस वाला, जेमे लइका मन के भीड़ हे। गुब्बारा फोड़े वाला इहाँ भी देखे बर मिलही आप मन ला। अउ एमे ये पूरा खाली हे संगवारी हो, हेलीकॉप्टर वाला जो झूला हे वो हा। फिर आप मन देख सकत हो संगवारी हो, ये साइड बेहतरीन बेहतरीन झूला हे। यहाँ भी डोंगा वाला झूला, वो आकाश झूला। अउ ये कौन से झूला हे संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर से बताहू, ये आप मन देख सकत हो। अउ यहाँ भी रंग बिरंग के झूला देखे बर मिलही संगवारी हो आप मन ला। ये डोंगा वाला में बहुत ज्यादा भीड़ हे, ये सब लाइन लगे हे। अउ शिवरीनारायण मेला के भीड़ आप मन देख सकत हो संगवारी हो, अउ ये झूला ल देख सकत हो आप मन हा। आकाश झूला संगवारी हो, जबरदस्त लाइट में सजाए गए हे, आप मन देख सकत हो। का झूला ले तो हा। अउ एक ठन संगवारी हो बेहतरीन झूला हे सुदर्शन चक्र वाला, ओला दिखाहूँ आप मन ला। वही सुदर्शन चक्र हे। हाँ। ये सब ठंडा वगैरह के दुकान अउ ब्रेक डांस में भी आप मन देख सकत हो संगवारी हो, काफी भीड़ हे। डोंगा वाला झूला चालू हो गए हे। अउ यहाँ संगवारी हो सब्बो झूला के प्राइस 50 रुपये हे, जेन हा राजिम मेला से कम हे काफी। अउ आप मन देख सकत हो। वाह, एक हाथ मार निकल गई। अरे दादा रे। अउ यहाँ भी संगवारी हो रंग रंग के झूला हे, आप मन देख सकत हो। आकाश झूला के बाद ये साइड अउ बहुत सारा झूला हे संगवारी। भाई मन सब टैटू बनवात हे। ये दे भैया पान बनात हे, बहुत सारा स्टॉक भी रखे हे। अउ ये झूला देख सकत हो संगवारी हो। अउ ये साइड संगवारी हो, काफी जबरदस्त भीड़ हो गए हे, आप मन देख सकत हो। ब्रेक डांस भी चालू हो गए हे। अउ ये जो गदा वाला झूला हे संगवारी हो, वो चालू हो गए हे, आप मन देख सकत हो। जेन पूरा गोल गोल घूमही वैसे लगत हे। अरे दादा रे, पूरा गोल घूमबे, पूरा गोल गोल घूमा संगवारी हो, आप मन देख सकत हो। इतना झन बैठे संगवारी हो, सब अपन आँखी ल मूंद दे हे अउ बंद कर दे हे। अउ हाँ, बहुत ज्यादा डर लगत हे, काबर कि पूरा गोल गोल घूमत हे ना। मिलही बेहतरीन बेहतरीन झूला, ये आप मन देख सकत हो। जेमे तीन तीन ठन आकाश झूला हे यहाँ भी। अउ ये गदा वाला के बाद संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही एक अउ झूला, ये आप मन देख सकत हो। ये साइड पूरा मोमोज, पिज्जा, बर्गर के दुकान हे, आप मन देख सकत हो। चाउमीन वगैरह बनात हे, मैगी सब बनात हे। छोटे छोटे लइका मन बर झूला। शिवरीनारायण मेला संगवारी हो, मैं पहली बार आए हूँ, लेकिन पहली बार में यहाँ काफ़ी जबरदस्त लगिस। यहाँ जो मेला है वो हा डोंगा वाला झूला भी बंद है, मतलब सब लाइन लगे हे, ओमन ला बिठात हे अभी। आकाश झूला चालू है संगवारी हो। ठंडा वगैरह के दुकान है। अउ आकाश झूला झूले बर संगवारी हो, जोन भीड़ है, ओला देख सकत हो आप मन ह। सुंदर से लाइट वाला गुब्बारा। झूला वाला मेला के बाद संगवारी हो, अब मैं आप मन ला ले चलत हूँ, एक अउ मेला लगे हे साइड, ओकर जस्ट बाद। अब गरमे गरम समोसा भजिया निकलत हे। अउ एती संगवारी उतना ज्यादा भीड़ नहीं है। ये तो कवर वगैरह के दुकान। ये साइड भी संगवारी हो काफी जबरदस्त जबरदस्त ये दुकान लगे हे, आप मन देख सकत हो। फिक्स प्राइस वाला हरे, लेकिन ये यहाँ जस्ट अंदर आए हो वो जगह। ये चौकी बेलना वगैरह भी है। मुरकू बनात भैया, मुरकू बनात। अउ ये साइड संगवारी हो पूरा रोल चाउमीन वगैरह के दुकान लगे हे, आप मन देख सकत हो, पूरा ठेला के स्टॉल लगे हे। तो अभी मैं आ चुके हूँ संगवारी हो यहाँ मेला में, जोन थिएटर लगे हे वो जगह आ चुके हूँ, ये आप मन देख सकत हो, जेमे मोर छइहां भुइयां बहुत सारा फिल्म लगे हे संगवारी हो, तो आप मन देख सकत हो। एकर प्राइस संगवारी हो सिर्फ 40 रुपये टिकट हे, तो आप मन देख सकत हो, टिकट ह लिखा हे। अउ ये साइड संगवारी हो पूरा आप मन ला फिल्म देखे बर मिलही, जोन सीजी फिल्म हे वो मन हा जम्मो जो पहली से रिलीज हो गए वो सब लगे हे एमे। ये सुकवा मूवी। अउ ये साइड संगवारी हो पूरा खाएच के सामान वाला ये दुकान लगे हे अउ पिक्चर के, बस दो चीज के लगे हे साइड हे, तो आप मन देख सकत हो। संगवारी हो, अमलेश नागेश के कुछ दिन पहली जोन पिक्चर रिलीज होए रहिस हे, वो भी लगे हे, तो आप मन देख सकत हो, टीना टप्पर। कुछ देर पहली संगवारी हो, अभी आप मन ला दिखाए हों मैं बहुत सारा आकाश झूला, ओकर बाद अउ सामने में तो आप मन देख सकत हो, फिर से आकाश झूला लगे हे संगवारी हो, वो जगह ले चलत हों आप मन ला। हाँ भैया। हमारे साथ कुछ होगा, हमारे साथ कुछ बोलोगे? शिवरीनारायण मेला में संगवारी हो, भाई मन मिले हे, आप मन देख सकत हो। कइसे बने लगिस भाई? एकदम मेला जो लगथे संगवारी हो, वो लगथे नंदिया के जस्ट ओकर पार में। टी शर्ट, ब्रा, शूटिंग शर्टिंग 150 रुपए में। अउ ये साइड भी संगवारी हो बहुत ज्यादा भीड़ हे, वैसे लगत हे, काबर कि ये दे पहली से ही भीड़ दिखत हे। फैंसी कुर्ती 150, 200, 350 में। फैंसी कुर्ती 150, 200, 350। अउ इही साइड संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही मौत कुआं, तो बने रहो कंटिन्यू वीडियो में। रेलगाड़ी वाला झूला, ये डोंगा वाला झूला संगवारी हो जस्ट चालू हो चुके हे। अउ ये साइड के भी भीड़ ला देख सकत हो आप मन ह, वो ये तो होटल वगैरह लगे हे। आकाश झूला के व्यू देख सकत हो आप मन ह। अउ यहाँ भी संगवारी हो एक ठो मौत कुआं हे, देख सकत हो। ये लड़की को कुएं के अंदर जाने का घंटी है, खेल चालू करने का। मौत कुआं के पास संगवारी हो, ये साइड भी मेला भरा हे, तो आप मन देख सकत हो। अउ यहाँ के मेला भी बहुत बड़े हे संगवारी हो, बहुत बड़ जगह में होथे, तो आप मन देख सकत हो। चारों साइड जगह, ये साइड भी जा सकत हो आप मन ह, हर साइड देखे बर मिलही संगवारी हो आप मन ला। यहाँ मेला भरा हे वो ह। अउ बीचों बीच में यहाँ ये दे मिठाई वगैरह के दुकान लगे हे। चुमड़ी चुमड़ी ओखरा। ए भैया संगवारी हो, नारियल बेचत आप मन देख सकत हो। अउ यहाँ संगवारी हो तो व्यवहार मेला भी हे, आप मन देख सकत हो। अउ वहाँ मीना बाजार में क्राफ्ट मार्केट रहिस संगवारी हो, ओकर जस्ट डुप्लीकेट हरे। अउ यहाँ बहुत ज़्यादा महंगा रथे, आप मन ला पता ही होही। तो यहाँ भी आप मन ला पूरा व्यू दिखात हों। ए भैया, लोअर वाला भैया। सब 50 रुपया सेल। सूट मन ला आप मन देख सकत हो। अउ ये साइड संगवारी पूरा प्राइस फिक्स कर दे हे, जेमे 20 रुपया हर माल, 20 रुपया, 10 रुपया वाला सेल हे। हाँ, कोई जो मेरे दिल को जख्म दे गया, जिंदगी भर रोने की कसम दे गया। गरमे गरम पूड़ी निकालत संगवारी हो, आप मन देख सकत हो, भारी फास्ट बनात हे। अउ होटल काफी जबरदस्त दिखत हे, आप मन देख सकत हो, सुंदर सजाए हे एला भी, मतलब अट्रैक्टिव बनाए हे संगवारी हो। सब बोटिंग करत हे। ब्रेड वगैरह, चाउमीन, मंचूरियन सब ला रेडी करके रखे हे। आकाश झूला झूले बर संगवारी हो, त आप मन देख सकत हो, लाइन लगे हे अउ भीड़ काफी ज्यादा हे। त आज के वीडियो संगवारी हो बस यही एंड करथन। अउ शिवरीनारायण के मेला कइसे लागिस आप मन कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। त धन्यवाद, राधे राधे, बाय बाय।